ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सृष्टि मिश्रा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि सरकार ह देश भर में 12,500 आयुष केंद्र बनाए के लक्ष्य राखे हे। ओमन बताइन कि सरकार इही बछर 4000 केंद्र खोले के कोशिश म लगे हवय। योग के विकास अउ एला बढ़ावा दे के काम म योगदान करइया मन ल योग पुरस्कार देत श्री मोदी ह किहिन कि देश भर म 1.5 लाख स्वास्थ्य अउ आरोग्य केंद्र खोले जात हे। ओमन किहिन कि आयुष अउ योग फिट इंडिया अभियान के मजबूत स्तंभ हवय। दंतेवाड़ा विधानसभा सीट म होवइया उपचुनाव बर कांग्रेस ह देवती कर्मा ल अपन उम्मीदवार बनाए हे। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी ह आज देवती कर्मा के नांव म मुहर लगाइन। एखर पहिली काली संझा प्रदेश चुनाव समिति के बइठका म घलो देवती कर्मा के नांव ऊपर सहमति बन गे रिहिस। ए बइठका म पार्टी के प्रदेश प्रभारी पीएल पुनिया, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम शामिल होए रिहिन। देवती कर्मा ह दिवंगत कांग्रेस नेता महेंद्र कर्मा के पत्नी हवय। पाछू बछर होए विधानसभा चुनई म देवती कर्मा ला भाजपा के उम्मीदवार भीमा मंडावी ह हराए रिहिस। एखर पहिली 2013 के विधानसभा चुनई म देवती कर्मा जीते रिहिन हे। खबर के मुताबिक, दंतेवाड़ा सीट ले भाजपा विधायक रेहे भीमा मंडावी के लोकसभा चुनई प्रचार के दउरान माओवादी हमला में मउत हो गे रिहिस। एखर बाद ले ये सीट ह खाली हे। दंतेवाड़ा उपचुनाव बर नामांकन पत्र भरे जात हे। एखर बर 4 सितंबर तक नामांकन पत्र जमा करे जाही। ए सीट बर अवइया 23 सितंबर के वोट डारे जाही अउ 27 सितंबर के मतगणना करे जाही। दंतेवाड़ा जिला म आज 7 लाख रुपया के पांच झन इनामी माओवादी मन ह पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव के आगू आत्मसमर्पण कर दिन। पुलिस ले मिले जानबा के अनुसार, ये जम्मो माओवादी मन श्यामगिरी अउ नीलावाया म होए मुठभेड़ म शामिल रिहिन। ए मुठभेड़ म आठ जवान मन शहीद होगे रिहिन अउ उहें एक पत्रकार के घलो मउत होए रिहिस। ओती बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले लगाए गे प्रेशर बम के चपेट म आए ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के एक जवान घायल हो गे हे। पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह बतइन कि डीआरजी के टीम ह एरिया डोमिनेशन बर निकले रिहिन। इही बेरा जिला के कोतवाली क्षेत्र के मनकेली गांव के तीर माओवादी मन आईईडी विस्फोट कर दिन, जेखर चपेट म आए ले एक झन जवान घायल होगे। घायल जवान के इलाज जिला अस्पताल में चलत हवय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज पोरा परब के मउका म अपन निवास ले सुपोषण अभियान के शुरुआत करिन। ए मउका म ओमन प्रदेश के आने-आने जगह ले आए माई लोगन मन ल सुपोषण किट बांटिन। ए सुपोषण किट म कतकोन मौसमी फल, खजूर, मूंग दाल, देसी चना अउ भाजी शामिल हवय। ए दउरान श्री बघेल ह माई लोगन मन ल सुपोषण के महत्ता के बारे म घलो बतइन। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ ल कुपोषण ले मुक्त कराए बर प्रदेश सरकार डहार ले सुपोषण अभियान चलाए जात हवय। कुछ एक जिला मन म ये अभियान शुरू होगे हे। सुपोषण अभियान ल महात्मा गांधी के 125वां जयंती के मउका म 2 अक्टूबर ले प्रदेश भर म चलाए जाही। राज्य सरकार ह प्रदेश ल अवइया 3 बछर म कुपोषण ले मुक्त कराए के लक्ष्य राखे हे। छत्तीसगढ़ के पोरा परब आज प्रदेश भर म बड़ खुशी अउ उछाह के संग मनाए जात हे। पोरा ह खेती किसानी म पशुधन के महत्व ल बताए जाने वाला तिहार हे। ए दिन किसान मन अपन बढ़िया फसल के कामना के संग अपन बइला मन ल सुग्घर ढंग ले सजा के ओखर पूजा पाठ करथें अउ छत्तीसगढ़ी पकवान के भोग लगाथें। ए दिन कतकोन जगह म बइला अउ गेड़ी दौड़ के प्रतियोगिता घलो राखे जाथे। पोरा के दिन लइका मन माटी ले बने खिलौना ले खेल के तिहार के मजा लेथें। पोरा परब के मउका म आज मुख्यमंत्री के रईपुर निवास म घलो कतकोन कार्यक्रम राखे गीस हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन परिवार के संग भगवान शिव अउ नंदीश्वर के पूजा अर्चना करिन। ओमन खेती किसानी अउ छत्तीसगढ़ी संस्कृति के प्रतीक पोरा तिहार के प्रदेशवासी मन ल बधई अउ शुभकामना देत किहिन कि छत्तीसगढ़ धन्य धान्य ले भरे राहय। ए मउका म नर्तक दल मन डहार ले छत्तीसगढ़ के पारंपरिक नृत्य कर्मा, सुआ, राउत नाचा अउ पंथी नृत्य करे गीस। मुख्यमंत्री निवास म प्रदेश के आने जगह ले बड़ संख्या में माई लोगन मन पहुंचिन अउ पारंपरिक रीति रिवाज ले बड़ संख्या म पहुंचिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।